नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स भी जरूर करने। साथियो, अगस्त म्हीने हाड़ आया हा ते खास करियै जेह्ड़ा तवी दे कन्नै कन्नै आह्ला पूरा इलाका ना, एह् अद्धा मढ़ ब्लाक च पेआ ते जेह्ड़ा बाकी खलका इलाका है, सारे दा सारा बहुत बुरी हालत होई। अजें तक्कर लोकें दे घरें दे अंदर मलबा ऐ, गलियां पूरियां रुढ़ी दियां न, ओह् बनियां निं हैन। जोगिंदर सिंह मन्हास ने, आर्मी दे बंदे न, इ'नें इक मुद्दा भेजे दा ऐ कि ग्रां तोप मन्हासा, तसील फलाए मडाल, फ्लड कन्नै पूरी गली दी गली गै रुढ़ी दी ऐ ते बहुत बुरी हालत ऐ। चलना बी मुश्कल होई गेदा ऐ। लोकें दे जेह्ड़े बेह्ड़े न, उं'दे अंदर बी मलबा ऐ, लेकिन अजें धोड़ी कोई गली ठीक निं कराई सकेआ। उ'नें अपील कीती दी ऐ कि एमएलए सुरेंद्र भगत जेह्ड़े मढ़ दे न, ओह् थोह्ड़ा विजिट करन इद्धर ते आनियै दिक्खन किन्नी बुरी हालत इस इलाके बिच होई दी ऐ। हालांकि इस इलाके च मते सारे मंत्री ते एमएलए चक्कर लाई चुके दे न पैह्ले, लेकिन इन्ना ज्यादा मलबा लोकें दे घरें चढ़े दा ऐ कि अजें धोड़ी बहुत बुरी हालत ऐ। तुस वीडियो दिक्खो, एह् जोगिंदर होरें भेजे दा, उं'दे घरा दे बाह्र आह्ली गली दी हालत दिक्खो केह् बनी दी ऐ। हाड़ कन्नै किन्ना नुकसान होए दा। कोई एमएलए, कोई एमपी, कोई सरपंच, कोई कुछ निं आया दिक्खन। एह् दिक्खो गलियें दी केह् हालत ऐ, गलियें दी किन्नी हालत ऐ, दिक्खो केह् हालत ऐ गलियें दी, बहुत बुरी कंडीशन ऐ। दिक्खो कोई एमएलए, कोई एमपी, कोई कुछ निं आया दिक्खन। सब वोट लैने दे टाइम I जंदे न। एह् दिक्खो कंडीशन। बस ठीक ऐ, बस तुस सनाओ। ना, ना, बेह्ड़ा बूह्ड़ा निं जंदा ऐ, बेह्ड़ा निं जंदा। सरपंचें पंचें बी बड़े बारी बोले, ओह् आखा दे पावरां निं हैन, कुत्थूं कम्म कराचै। एमएलए साहब हैन सुरेंद्र होर, है बी अच्छे न, थोह्ड़ा लोकें आह्ली बक्खी इं'दा झुकाव बी ज्यादा रौंह्दा, ते होई सकदा कि एह् चक्कर लान जान ते जल्दी कम्म होई जा। ते विधायक जी, तुं'दे कोल अस लिंक भेजी ओड़गे ते थोह्ड़ा कश्ट करेओ इस बक्खी। ओह्दे बाद दूआ साढ़े कोल इक मुद्दा होर आए दा, एह् ऐ गौरमेंट स्कूल दी चार दवारी बना दी ऐ चौकी चौरा च, लेकिन उत्थै जेह्ड़ा वीडियो भेजे दा, लोकें ऑब्जैक्शन कीते दा कि घटिया क्वालिटी दा माल लग्गा दा ऐ। एह् वीडियो उत्थूं दा साढ़े कोल आए दे न, तुस वीडियो दिक्खी सकदे ओ। और अस अपील करने आं डीडीसी सुरेश शर्मा होर ने चौकी चौरा मैरा मांदरा ब्लाक दे कि ओह् थोह्ड़ा विजिट करन इस बक्खी ते दिक्खन जाइयै कि किन्नी बुरी हालत ऐ उत्थै, किन्नी परेशानी च लोक उत्थै रवा दे न। और परेशानी एह् ऐ कि जेह्ड़ा कम्म चला दा स्कूल दा, उत्थै जेह्ड़ियां इट्टां न, ओह् बी लो क्वालिटी दियां न, बट्टे जां बाकी समान जेह्ड़ा लग्गा दा स्कूल आस्तै, ओह् लो क्वालिटी दा। ते इक बारी डीडीसी साहब थोह्ड़ा ध्यान मारियै दिक्खी लैओ कि केह्ड़े लोक कम्म करवा दे न, क्योंकि एह् वीडियो सानूं भेजे दा ऐ ते थुआढ़े धोड़ी अस लिंक एह् जरूर अपना भेजी ओड़गे। ओह्दे बाद च साढ़े कोल इक वीडियो होर आए दा, एह् ऐ कैनाल रोड जेह्ड़ा जम्मू ऐ, जिसलै तुस नैह्र पर आंदे ओ, फ्लाईओवर दे कन्नै अद्धा पासा इद्धर ते अद्धा इद्धर, एह् जेह्ड़ा लबार्टरी आह्ला रोड ऐ ना, जेह्ड़ा पवन आइसक्रीम दे कन्नै आह्ला चलदा ऐ। 6 जनवरी गी असेंगी इक बंदे ने वीडियो भेजेआ हा कि इत्थै महाराज पानी दियां पाइपां फट्टी दियां न, रोड दे उप्पर पानी ऐ, पूरी दी पूरी लुक खत्म होई जा दी ऐ, लेकिन ध्यान कोई निं देआ दा। ते अज्ज 22 जनवरी ऐ, अज्ज बी उत्थै उ'ऐ हाल ऐ। एह् परतियै वीडियो उ'नें बनाइयै भेजे दा अरुण होरें कि इक बारी झांकी मारियै दिक्खी लै कोई डिपार्टमेंट, जेएमसी आह्ले दिक्खी लैन जां कन्नै जेह्ड़े कंसर्निंग डिपार्टमेंट ऐ इरीगेशन आह्ले, ओह् दिक्खी लैन कि पूरे दा पूरा पानी, पाइपां फट्टी दियां रोड दे उप्पर ऐ और उत्थै इन्नी ज्यादा पानी दी बर्बादी होआ दी ऐ, लोकें गी पीने गी पानी निं लब्भा दा ते इत्थै एह् इन्नी बुरी हालत ऐ। ते एह् उ'नें वीडियो डिटेल च भेजे दा, ते तुस दिक्खो। नमस्ते पवन जी, इक दिन पैह्लें बी एह् न्यूज़ तुसें लाई ही ते एह् अज्ज फिर कोई हफ्ते 10 दिन दे बाद परतियै अज्ज में वीडियो बना दा। एह् दिक्खो तुस कि पानी निकला दा ऐ ते एह् जिद्धर बी पाइपलाइन कोई बी लीक होई दी ऐ, ओह्दी बजह कन्नै एह् पूरा रोड जेह्ड़ा पवन आइसक्रीम कोला जेह्ड़ा एह् इद्धरा जीवला पर जंदा ऐ, एह् सामनै अखनूर रोड दे, एह्दी बजह कन्नै इत्थै पूरा पानी होंदा ऐ, पानी खड़ोते रौंह्दा ऐ, खड्डे इद्धर पेई गेदे न। ते एह् जेह्ड़ा ऐ जल्दी जल्दी जेकर ठीक होऐ ते रोड बी बचाऽ होई जा एह्दा, ते जेह्ड़ा पानी बगदा रौंह्दा ऐ, नसकान होआ दा ग्राउंड वाटर दा, ते एह् बी ठीक होऐ। नमस्ते जी, जै श्री राम। ओह्दे बाद च इक साढ़े कोल वीडियो नगरोटे तों आए दा, कुलदीप सिंह होरें भेजे दा ऐ। इत्थै मसला एह् ऐ कि चिल्ले दे बिच, चिल्ला ग्रां दे बिच इक रोड बना दा ऐ। उस रोड दे उप्पर जेह्ड़ा बट्टा लग्गा दा, ओह् कच्चा बट्टा ऐ। ओह्दे क्रेट भरोचने न रोड गी सैट्ट करने आस्तै। ओह् आखा दे न कि एह् कच्चा बट्टा जिसलै क्रेटें च पागे, ओह्दे भुरी जाना, ते जिसलै कोई बस रोड परा निकली ते उ'ऐ डिग्गी पौनी थल्लै, ते फिर उसलै नुकसान होना एक्सीडेंट दा। इस करियै पक्के बट्टे लाए जान रोड दे उप्पर, ताकि रोड मजबूती कन्नै खड़ोता र'वै, गड्डियां जिन्नी मर्जी निकलदे जान, फिर कोई दिक्कत निं आंदी। लेकिन ओह् आखा दे कि जेह्ड़ा ठेकेदार कम्म करा दा, जेह्ड़ा डिपार्टमेंट ऐ, जेह्ड़े जेई न उत्थै, ओह् बी ध्यान देन, जान दिक्खन जाइयै कि कम्म केह्ड़े स्हाबा दा होआ दा, उत्थै दिक्खन कोई निं जा दा। जो ऐ उस्सै स्हाबा दा कम्म उत्थै चली जा दा ऐ। एह् वीडियो उत्थूं उ'नें भेजे दा कि किन्नी बुरी हालत ऐ। रोड अग्गें गै टुट्टे भज्जे दे न सारे। अगर ओह् पैसा आया फ्लड आस्तै कि उस पैसे गी लाना, लेकिन पैसे दी बर्बादी निं होए, कम्म अच्छा होए, एह्दे पर संज्ञान लोकल जेह्ड़े एमएलए न उत्थै, जेह्ड़ियां देवयानी राणा होर, ओह् बी ध्यान देन, ते कन्नै जेह्ड़ा डिपार्टमेंट कम्म करोआ दा, उं'दे अधिकारी बी मौके पर पुज्जन ते दिक्खन। मैं कुलवीर सिंह। ते सर, एह् दिक्खी लैओ, कच्चा, बिल्कुल कच्चा पत्थर ऐ सर। पवन सर, एह् इ'यां करना कि शामीं ना, एह् खाल्ली पीडब्ल्यूडी जेह्ड़ा डी दा जेह्ड़ा जेई ऐ ना, खाल्ली इसी खाल्ली एह् गल्ल पुच्छनी ऐ कि एह् जेह्ड़ा तूं पत्थर ला ना, एह् बिल्कुल कच्चा पत्थर ऐ सर। में तुसेंगी उप्पर जाइयै एह्दा इक वीडियो होर भेजना, शामीं एह्दी न्यूज़ च एह् जरूर लाना। पवन सर, रिक्वैस्ट करना थुआढ़े अग्गें कि एह् गंदे कम्म निं, अगर गौरमैंट कम्म करा दी ऐ, पैसे देआ दी ऐ, असें सारा किश करा दी ऐ, ते एह् दिक्खो सर, एह् गंदा कम्म निं ना होना चाहिदा। अगर ठेकेदार ने, मतलब कि, अगर टैंडर लो पाया ते असें निं ना आखेआ उसी लो पा तूं, लेकिन सर, एह् गंदा कम्म निं होन देना सर। एह् दिक्खो सर, एह् में तुसेंगी दूआ वीडियो लगेआ भेजन, एह् दिक्खी लैओ, जूम करियै बिल्कुल दिक्खी लैओ, एह् केह्ड़ा पत्थर ऐ एह्? सर, एह् कुत्थै लाया जंदा पत्थर? मिगी सनाओ, केह्ड़ी जगह पत्थर लाया जंदा एह्? एह् क्रेट भरोंदे न इं'दे। तुस एह् दिक्खी लैओ सर, एह् दिक्खो, केह्ड़ा पत्थर ऐ, एह्दे कन्नै क्रेट भरा दे न। जिसलै किन्ने चिर खड़ोङन क्रेट एह्? अगर कोई, मतलब कि, बस इत्थै हादसा होई, कौन जिम्मेवार होग? एह् शिड़क ऐ, एह् शिड़क ऐ सर। अगर कोई बंदा कोई मरी जा, पीडब्ल्यूडी ओह्दा जिम्मेवार होई गेई? मिगी खाल्ली सर इन्ना जवाब चाहिदा। जां मतलब कि में डीसी साह्ब गी, मतलब कि जम्मू डीसी साह्ब गी पुच्छना चाह्न्नां कि डीसी साह्ब, तुसें पैसा सैंक्शन कीता ते इस गल्ला कीता, इस चीज दी गल्ला कीता, इस पत्थर दी गल्ला कीता? कुद्धर पीडब्ल्यूडी जेह्ड़ा जेई ऐ इं'दा कुद्धर ऐ? मिगी ते कोई जेई निं ऐ इद्धर सर लब्भा दा, एह् दिक्खी लैओ। एह् बचारी लेबर बचारी लग्गी दी ऐ अपने कम्म, जि'यां बचारे इ'नेंगी दस्सेआ गेदा कम्म, उ'यां बचारी एह् अपना कम्म करा दी ऐ। लेकिन सर, अंधेरी ऐ सर, एह् दिक्खो, एह् मित्ती पानी क्रेटें च, एह् मित्ती पानी क्रेटें च सर, एह् दिक्खो, एह् दिक्खो सर, एह् मित्ती क्रेट च पानी। में पुच्छना चाह्न्नां सर, डीसी साह्ब जम्मू, में पुच्छना चाह्न्नां डीसी साह्ब, मिगी सनाओ, एह् मिट्टी पानी ऐ क्रेट च, एह् क्रेट पवा दे चिल्ले च, एह् कम्म होआ दा थुआढ़ा? एह् दिक्खो, एह् कम्म होआ दा थुआढ़ा चिल्ले च? बंद करो नेहा कम्म, अगर नेहा खलौना कम्म करना तुसें ते बंद करो डीसी साह्ब। एह् असें एह् कम्म निं चाहिदे। घट्टो घट्ट 500 घर कन्नै तुस खिलवाड़ निं करो। अगर कल्लै इद्धरा गड्डी कोई डिग्गी, इन्ने बंदे मरी जाङन, कौन जिम्मेवार ऐ सर? इ'नें क्रेटें दी गल्ला, एह् दो पैसे दी गल्ला, दो पैसे कमाने दी गल्ला। सर, एह् बंद करो, एह् सर असें निं चाहिदा। एह् दिक्खी लैओ, एह् जेह्ड़ी मिट्टी गी पत्थर सर, एह् दिक्खो, एह् क्वालिटी पत्थर दी ऐ। एह् सर, खलौना कम्म मत करो सर। अगर नेहा कम्म करना ऐ सर, इ'नेंगी बंद करो सर। रिक्वैस्ट करना सर थुआढ़े अग्गें, ठीक ऐ, कम्म करना तां स्हेई करो सर। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल इक होर ब्लाक मढ़ दा आए दा। एह् फ्लोर फार्म ऐ, सुखवीर शर्मा होरें सानूं भेजे दा ऐ। फ्लोर फार्म कुंड ऐ, एह्दे कोला चौनी चक्क तक्कर ब्लाक मढ़ दे बिच रोड दी हालत बड़ी ज्यादा खस्ता खराब होई दी ऐ। लोकें दा निकलना बड़ा मुश्कल ऐ और लोकें सुरिंदर भगत होर जेह्ड़े एमएलए न, उं'दे अग्गें अपील कीती दी ऐ कि इक बारी चुहानी चक्क आह्ले रोड पर बी नजर थोह्ड़ी मारी लैओ, क्योंकि मती सारी प्रॉब्लम लोकें गी रोड नेईं होने दी ते रोड खड्डो खड्ड होने दी बड़ी ज्यादा दिक्कत ऐ। बट्टा बड़ा ऐ, चलना मुश्कल होई गेदा लोकें दा। ओह् चांह्दे न कि एह् जेह्ड़ा फ्लोर फार्म कुंड कोला ते चौनी चक्क तक्कर जेह्ड़ा रोड ऐ, एह्दी मरम्मत कीती जा, थोह्ड़ा रिपेयर कीता जा, ताकि लोकें गी आने जाने दा साधन स्हेई होई जा। ते एह् बी वीडियो जेह्ड़ा मढ़ ब्लाक दा, ते सुरिंदर जी, तुसेंगी दोए लिंक असें भेजने न, एह् तुस दिक्खियै थोह्ड़ा जेहा इद्धर ते एह्कड़ा कम्म जेह्ड़ा प्रायोरिटी पर कराई लैओ। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे हे। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ ते शेयर जरूर करेओ। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।